तो जैसा कि सर बोले हैं, कल हमने हीरा और मोती पढ़ाया है, तो उसी तरह से ये हीरा मोती से संबंधित है। किसान अपने बैलों को किस तरह से प्यार दुलार करके खेत में ले जाना चाह रहा है, ये भाव है। चला रे चला रे चला रे चला रे हीरा मोती अरे जोते चला, ओ चला रे हीरा मोती अरे जोते चला, ओ चला रे हीरा मोती अरे जोते चला। पहुंच गेला सोने का आगे बढ़ गया, पहुंच गेला सोने का आगे बढ़ गया, पहुंच गेला सोने का नदी नाला, ओ चला रे हीरा मोती अरे चला, ओ चला रे हीरा मोती अरे चला, ओ चला रे हीरा मोती अरे चला। एक लड़का का नजर पड़ता है। बच्चों भवान बढ़िया से सुन लो, एक लड़का का नजर उस लड़की पे पड़ता है और लड़का क्या कहता है उस लड़की को, चले, आप लोग का साथ मिलेगा? मिलेगा तो बच्चों एक बार जोरदार ताली हो जाए। चलो अपने मन जोरदार ताली दे ही। नागपुरी कर बात है तो हम चाहे एक नागपुरी टीचर होए करना तो कुछ नागपुरी में भी बात होनी चाहिए, ठीक ठाक है ना? तो भाई बच्चों नागपुरी में कुछ बात होनी चाहिए ना। तो चलो अपने मन के गीत पसंद है, अपने मन के झूमे खाए। तो जैसा कि हम बताना चाहे इंट्रोडक्शन में कि मेला डांड में पहुंचल है दोनों बनकर बराती, दोनों पक्ष कर, लड़का पक्ष कर और कन्या पक्ष कर। और जब देखा देखी हुए ना तो बराती कर बीच में कैसा शीत युद्ध होला। उठा उधर रख के हियाले बारात गोरी, हियाले बारात गोरी गजरा लगा के ये पूरा पूरा झाड़ी के। कौन बोल रहा है? कौन बोल रहा है?